guys, this is Sajjad Ali and welcome to my YouTube channel Lakyari Expert। जी तो दोस्तों सभी दोस्तों के तमाम सिंध वासियों के तमाम पाकिस्तानी मुझे प्यारे दोस्तों के नए साल जो ढेर सारी मुबारक हुजन। उम्मीद है तो अल्लाह साईं रब पाक असां के नए साल में ढेर सारी खुशियों सभी के नओ साल जो खुशियों असां अल्लाह साईं नसीब कंदो। असां सब तमाम मुसलमानन जो जायज़ तमाम जो हिन साल में कंदो पूरी थींदियूं जंहिंजूं 2021 में उम्मीदूं पूरी न थियूं या हुन जूं ख़्वाहिशूं पूरी न थियूं त अल्लाह कंदो। अल्लाह साईं दुआ आहे त उन्हनि सभिनी असांजे भाइरनि जो मुसलमाननि जो जेके दुआऊं 2022 में इंशाअल्लाह सभु पूरी थींदियूं। पकुरी धूड़ थी हुआ पकुरी अदा ये मतलब पकुरी आइसक्रीम ते मौजूद हूँ। आइसक्रीम असम जी फेवरेट आइसक्रीम सॼी हैदराबाद में इनके भी का आइसक्रीम न वणंदी आहे सवाइ पकुरी आइसक्रीम जे। सो आसम भाउ अची आया पकुरी आइसक्रीम वटि। सो ट्राई कयूं था जेकॾहिं पकुरी आइसक्रीम वाकई सुठी हूंदी त पोइ इन खां पोइ मां तव्हांखे रिमार्क्स ॾेई सघंदुसि त भाउ पकुरी आइसक्रीम सुठी आहे लॻी आहे। सो तूं कहिड़ो चवंदुसि शेक में छा प्योर आइसक्रीम था नेगेट होंदी न बाउल टाइप चलंदो आहे ड्राई फ्रूट को छा कुछ ये रेडी आहिनि त भाई केतिरियूं असांखे खाइणी अच्छा Longing is the music of our sphere. The gift of life is never more or less. It starts at any time you like and ends in just the wind. वाटरिंग करण खपे। Forever is the strangest thing. It's shorter than you think. No सबको नया साल मुबारक हो। हैदराबाद वालों सबको नया साल
साल पोड़ा दिए इसकी बुनियादों में है तेरा तेरा पाकिस्तान है, तेरा